चलो भैया कली समान बाबू राम, चलो दीदी चलो भैया कली समान। सिया राम राम लखन सिया रामा, सिया राम राम लखन सिया राम। बोल ईश्वर गौरी गौरा की जय। बोल ईश्वर राजा की जय। बोल शंकर राजा की जय। अउ चलो दीदी चलो भैया कली समान बाबू राम, चलो दीदी चलो भैया कली समान। चलो दीदी चलो भैया, हरि गुण ला गाबो रे, प्रभु गुण ला गाबो रे राम। चलो दीदी चलो भैया, रामे धुन ला गाबो, रामे धुन ला गाबो रे राम। चलो दीदी चलो भैया, हरि गुण ला गाबो रे, प्रभु गुण ला गाबो रे राम। चलो दीदी चलो भैया, रामे गुण ला गाबो, रामे गुण ला गाबो राम। रामे रामा, राम, रामे रामा, राम, रामे रामा, राम, रामे रामा। पूजा करे पुजेरी भैया, अउ धोए चाउर चढ़ाव राम। पूजा करे पुजेरी भैया, अउ धोए चाउर चढ़ाव राम। राम धुनी होत हे महतारी हो तुंहर मन के गाँव म, रामे के भजन गाव राम। राम नाम के लूट हे संगे, अउ लूट सके तो लूट रे। राम नाम के लूट हे संगे, अउ लूट सके तो लूट रे। अंतकाल पछताएगा जब तू प्राण जाएगा छूट रे। सिया राम भजो, सिया रामा भजो ना, सिया राम राजा राम। सिया राम भजो, सिया राम भजो ना, सिया राम। राम भजो सिया रामा, भजो ना सिया राम राजा राम। सिया राम भजो सिया रामा, भजो ना सिया राम राजा राम। सिया राम भजो सिया रामा, भजो ना सिया राम राजा राम। राधा कृष्ण भगवान की जय, लखन रामचंद्र की जय। छत्तीसगढ़ के पावन भुइयां म विराजे पावन धरा गाँव, ए गाँव तुम्हर राजा दशरथ के समान मोर पिताजी मन ला, माता कौशल्या के समान मोर महतारी मन ला, राम लखन भरत शत्रुघ्न के समान आदरणीय बड़े भैया जी मन ला, लव कुश के समान धुर्रा माटी के खेलइया नान नान लइका मन ला, गुरु वशिष्ठ विश्वामित्र के समान आदरणीय बुजुर्ग प्राण मन ला, तुंहर मन के समक्ष महतारी हो, हमर मन के जय माँ विंध्यवासिनी, छत्तीसगढ़ी लोक रागनी, रामधुनी एवं फाग झांकी मंडली, गोकुलपुर धमतरी की ओर से दंडवत प्रणाम, विश्राम स्वीकार करो, स्वीकार करो, स्वीकार करो। सब बोल हंसावत, मुस्कुरावत, रिझावत, मनावत आदरणीय चरण कमल में प्रणाम, विश्राम स्वीकार करो। हमर आवाज ला दूर दूर तक पहुंचाइए, कर्मा साउंड के विश्राम स्वीकार करो। तथा एक आयोजन ला सफल बनइया ए समिति के पदाधिकारी, अध्यक्ष, उपाध्यक्ष, कोषाध्यक्ष, सचिव, सह सचिव एवं विश्राम हमर मन के जय माँ विंध्यवासिनी, छत्तीसगढ़ी लोक रागनी, रामधुनी अउ फाग झांकी मंडली, गोकुलपुर धमतरी के ओर से दंडवत प्रणाम, विश्राम स्वीकार करो, स्वीकार करो, स्वीकार करो। तथा ए गांव के समस्त दान भामाशाह के चरण कमल म विश्राम, जो एक एक मुनि के दान करके सुघर के आयोजन ला सफल बनाए बर अपन सहयोग प्रदान करे हे। आज सबो के समक्ष म विश्राम हमर मन के जय माँ विंध्यवासिनी, छत्तीसगढ़ी लोक रागनी, रामधुनी एवं फाग झांकी मंडली, गोकुलपुर धमतरी की ओर से दंडवत प्रणाम, विश्राम स्वीकार करो, स्वीकार करो, स्वीकार करो। बड़ा ही आनंद के बात हे महतारी हो, बड़ा ही धन्यता के बात हे विश्राम। सुघर आज तीज अउ चतुर्थी के पावन पर्व विश्राम। तुंहर मन के गाँव कुम्हारपारा म परमात्मा के मंदार रूपी गंगा हे, तुम बोहावत विश्राम। ये गंगा म डुबकी लगाए के खातिर महतारी हो, आज तुंहर मन के गाँव म विश्राम, गोकुलपुर के नान्हे नान्हे लइका मन आए। आवा महतारी हो, हमर झांकी मंडली विश्राम, हम आप मन ला झांकी के माध्यम से भस्मासुर के उत्पत्ति, मोहिनी अवतार के कथा ला तुंहर मन के समक्ष म विश्राम, रामधुनी के माध्यम से, झांकी के माध्यम से रखे के प्रयास करबो विश्राम। अगर हमर मन के गायन वादन झांकी म कोनो भी प्रकार से त्रुटि हो जाही, ते तुंहर कोरा के नानुक लइका जान के सादर हमला क्षमा दुहू राम, क्षमा दुहू राम, क्षमा दुहू राम, क्षमा दुहू राम। होली राम। वाला। ओ बजरंगी लाला, ओ मोरे ले वाला रे। नंद के लाला, गौवा के चराने वाला, बंसी के बजाने वाला, हो नंद के लाला, हो मोरे वाला, हो नंद के लाला, हो मोरे वाला रे। नंद के लाला, मुरली वाला, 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 नंद के लाला, मुरली वाला। बोलिए राधा कृष्ण भगवान की जय। वृंदावन बिहारी लाल की जय। लखन सिया राम चंद्र की जय। आज मेला हे भराई, प्रभु श्री राम दर मा, तुम्हारे पारा मा, ए दे धानी तारी मा, आज मेला हे भराई, प्रभु श्री राम दरी मा। आज मेला, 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 मेला। आज मेला हे भराई, मेला। आज मेला हे भराई, आज मेला हे भराई, रामे राम राम सीताराम। राम। बड़ा ही आनंद के बात हे महतारी हो, बड़ा ही धन्यता के बात हे। कैसा राम। जय सुगर महतारी तीज चतुर्थी के पावन पर्व में सिया राम। तुंहर मन के गांव कुम्हार पारा में दाई, परमात्मा के मंदाकिनी रूपी गंगा हे तो बोहावत हवे। कैसा राम। जय। गंगा मा डुबकी लगाए के खातिर महतारी हो, तुंहर मन के गांव मा गोकुलपुर के नान्हे नान्हे लइका मन आए हवे। कैसा राम। ए तो ओही महतारी हो, हमर मन के सुमनी श्याम, सुमनी के माध्यम से दाई, तुंहर मन के समक्ष में एक छोटे से 12 मासी झांकी ले रखे के प्रयास करे रहे हों। कैसा राम। आवा महतारी, मैं तुमन ला हमर कथा की ओर ले चलथों। कैसा राम। हमर कथा प्रसंग हे महतारी हो, भस्मासुर के उत्पत्ति कैसे होथे सिया राम। हाँ। भस्मासुर हे तोन वरदान ला पाके हाहाकार कैसे मचाथे सिया राम। अउ भस्मासुर हे तोन भस्म कैसे ढंग से होथे कैसा राम। सूरज मन के समक्ष म वो श्री हरि विष्णु के मोहनी अवतार ला रखे के प्रयास करहूं कैसा राम। जय। इही कथा ला महतारी तुंहर मन के समक्ष में सिया राम, राम धुनी के माध्यम से दाई, झांकी के माध्यम से रखे के प्रयास करहूं कैसा राम। अगर हमर मन के गायन वादन झांकी में सिया राम कोनो भी प्रकार से त्रुटि हो जथे, तुंहर कोरा के नानुक लइका जान के सादर हमला क्षमा दुहू कैसा राम। जय। आवो महतारी हो, ए कलयुग ला छोड़ के मैं तुमन ला कहाँ ले चलथों सिया राम, सुघर सतयुग की ओर कैसा राम। जय। ये कथा ला महतारी हो, हमन हा सिया राम शिव महापुराण ग्रंथ से लेगे हावन कैसा राम। जय। लाला गजानन आवय राम, ये गजानन आवय राम, ये गजानन आवय राम। अइसे ढंग से महतारी हो, एक समय के बात हे श्री राम, माता पार्वती रहय तोर महतारी हो, सुग्घर आज त्रिकालदर्शी बर अंग विभूति के व्यवस्था करत हे। कइसे राम? जय अंग विभूति कहिथे काला वो, अंग विभूति कहिथे काला, कइसे राम? जय जय राम। उही ताय महतारी हो, जे राख में हमला तुमला सबला सनाना हे श्री राम, मरघट्टी के चिता भस्म के राख ला अंग विभूति कथे, कइसे राम? अइसे ढंग से महतारी हो, माता पार्वती रहय तोन श्री राम, त्रिकालदर्शी बर अंग विभूति के व्यवस्था करत हे। आज कइसे माता पार्वती रहय तोन श्री राम, वो अंग विभूति ला नंदी के माध्यम से त्रिकालदर्शी कन भेजत हवे, कइसे राम? जय श्री राम। एक तरफ देखो महतारी हो, कइसे आज श्री राम, कइसे आज भोलेनाथ रहय तोन नंदी भिंडी के संग मा कइसे ई सभा के ओर आवत हे, कइसे ई सभा के ओर आवत हे, कुमार पारा के ओर आवत हवे, कइसे राम? जय श्री राम। कइसे राम? जय श्री राम। बइला के ठिन ठिन सुनावत हे राम, धीरे बइला के ठिन ठिन सुनावत हे राम, धीरे धीरे महादेव हा आवत हे राम। धीरे धीरे आवत हे दाई, धीरे धीरे आवत हे राम। धीरे धीरे आवत हे दाई, धीरे धीरे आवत हे राम। अब्बड़ दुरिहा में देखा प्रभु हे, धीरे धीरे आवत हे राम। हमारे आवत हे दाई, धीरे धीरे आवत हे राम। धीरे धीरे आवत हे दाई, धीरे धीरे आवत हे राम। धीरे धीरे आवत हे दाई, धीरे धीरे आवत हे राम। अइसे ढंग से महतारी हो, कइसे त्रिकालदर्शी रहय तोन श्री राम, कइसे नंदिया बइला के सवारी करके महतारी हो, कइसे सुग्घर आज इही जगह में पहुंचत हे, कइसे राम? सुग्घर इही जगह में पहुंच के कइसे आसन नींद म नींद हो जाथे, कइसे राम? ए तरफ महतारी हो, कइसे नंदी रहय तोन त्रिकालदर्शी ला जगाए के प्रयास करत हवे, कइसे राम? जय हो शिव शंभो, जय हो त्रिकालदर्शी। जागो प्रभु, जागो, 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 कइसे राम? देखो महतारी हो, ए तरफ नंदी के गोहार ला सुन के त्रिकालदर्शी रहय तोन जाग के सुग्घर बोलत हवे, कइसे राम? जय श्री राम। काय बात हे नंदी, काय बात हे सर? काबर ते मोला गोहार लगाए, काबर मोला जगाहस, कइसे राम? जय श्री राम। देवों के देव महादेव, आज न श्री राम, माता पार्वती तोन जी तोर बर अंग विभूति के व्यवस्था करे हे, कइसे राम? जय श्री राम। अहो भाग नंदी, आज मोर पार्वती मोर बर अंग विभूति के व्यवस्था करे श्री राम, दे ना, मैं एला अंग भर में चुपरहूं, कइसे राम? जय। अइसे ढंग से महतारी हो, कइसे आज माता पार्वती रहय तोन अंग विभूति पुराय श्री राम, सुग्घर वो अंग विभूति ला धर के भोलेनाथ रहय तोन हाथ गोड़ में चुपरत हवे, कइसे राम? मुंह में चुपरत हे, हाथ में चुपरत हे, गोड़ में चुपरत हे, राखे राख में सनावत हवे, कइसे राम? वही समय के बेरिया में महतारी हो, कइसे आज भोलेनाथ के बांह भुजा में आज नानू कंकड़ रहय तोन चुभन लगथे, कइसे राम? ओ कंकड़ ला धर के त्रिकालदर्शी रहय तोन कथे, वाह रे कंकड़, तैं आज मोर बाँह भुजा में गड़त हस राम, तैं मोर बाँह भुजा में गड़त हस, बाँह भुजा में गड़त हवस तैं सिया राम। जय सिया राम। पंखा ला धर के ए दे फटकन गा लागे राम। अउ पंखा में जीव समावन गा लागे राम। एक दानव के उत्पत्ति राम। अइसने ढंग से माता रानी ओ कंकड़ ला भोलेनाथ आए तो जमीन में फेंक देथे सिया राम। ओ कंकड़ में जीव समा जाथे महतारी, ओ सुग्घर एक दानव के उत्पत्ति हो जाथे। कइसे राम? सुग्घर ओ नानुक दानव रहय तो सिया राम, हाथ जोड़ के माथ नवा के त्रिकालदर्शी के चरण में गिर के बोलत हवे, कइसे राम? प्रणाम प्रभु, प्रणाम सिया राम, प्रणाम, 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 कइसे राम? मैं कोन हूँ? अउ मोर उत्पत्ति कइसे ढंग से होइसे, कइसे राम? भोलेनाथ आय तो कथे, हे बेटा, तैं मोर अंग विभूति से उपजे हस सिया राम, तैं मोर अंग विभूति से उपजे हस रे, तोर नाव न सिया राम भस्मा हे रे, भस्मा, भस्मा, कइसे राम? तोर नानुक उमर में घुंघरालू घुंघरालू बाल हे सिया राम। हाँ, नानुक उमर में घुंघरालू घुंघरालू बाल हे, अउ नान नान निकले दू ठिक दांत हे सिया राम। बेटा, तैं असुर के समान दिखत हस रे, दानव के समान दिखत हस सिया राम। तेकर सेती तोर पूरा नाव बेटा भस्मासुर होही रे, भस्मासुर, भस्मासुर, कइसे राम? भस्मासुर। नाम में काय रखे प्रभु, मोर बर कुछु काम बता दे सिया राम, मैं ओकर जरिए से सदैव तोर सेवा करत रहूं प्रभु, सदैव तोर सेवा करत रहूं, सदैव तोर सेवा करत रहूं, कइसे राम? जय बेटा भस्मासुर, तैं ये पृथ्वी लोक के भ्रमण करबे बेटा। सुनत हस न सिया राम, तैं ये पृथ्वी लोक के भ्रमण करबे बेटा। मरघट्टी में जाके मोर बर ताजा ताजा मुर्दा के राख ला लान के देबे, कइसे राम? अहो भाग्य प्रभु, मोर नाव भस्मासुर हे सिया राम। पृथ्वी लोक के भ्रमण करके मरघट्टी में जाके तोर बर ताजा ताजा मुर्दा के राख ला लान के तोर श्रृंगार करहूं प्रभु। अहो भाग्य प्रभु, अहो भाग्य सिया राम, मोला आज्ञा दे प्रभु, मैं पृथ्वी लोक की ओर जाहूं, मैं पृथ्वी लोक की ओर जाहूं, कइसे राम? अइसे ढंग से महतारी हो, कइसे आज भस्मासुर रहय तो सिया राम, कइसे आज पृथ्वी लोक की ओर चलत हे, ओ त्रिकालदर्शी के गुण लगावत हवे, कइसे राम? मेरा भोला है भंडारी, हो रामा, भोला है भंडारी। प्रभु सब दुख काटो हमारे, मेरा भोला है भंडारी। अइसने ढंग से महतारी हो, कइसे समय रहय तो व्यतीत होवत हे सिया राम। आज नानुक भस्मासुर रहय तो सिया राम, कइसे आज युवा अवस्था में आवत हवे, कइसे राम? हाथ में धरे टुकनी अउ सुग्घर पृथ्वी लोक के भ्रमण करत हवे, कइसे राम? सुग्घर महतारी हो पृथ्वी लोक के भ्रमण करत करत सिया राम, आज सुग्घर छत्तीसगढ़ के पावन भुइयां धमतरी सिया राम, धमतरी के एक पारा कुम्हारपारा में पहुंच जाथे, कइसे राम? सुग्घर महतारी हो आज कुम्हारपारा में सिया राम, परमात्मा के मंदाकिनी रूपी गंगा रहय तो बोहावत रथे, उही गंगा में डुबकी लगा के भस्मासुर रहय तो शांति घाट ले आज चिता भस्म ल धर के कइसे त्रिकालदर्शी कन आवत हवे, कइसे राम? प्रणाम प्रभु, प्रणाम सिया राम, प्रणाम। हे प्रभु, आज मैं पृथ्वी लोक के भ्रमण करत रहूं सिया राम, भ्रमण करत करत सिया राम, सुग्घर आज छत्तीसगढ़ के तीर म धमतरी गांव हे, धमतरी में सुग्घर कुम्हारपारा हे सिया राम, सुग्घर ओ उहां परमात्मा के मंदाकिनी रूपी गंगा रहय तो बोहावत हे प्रभु। उही गंगा में लहरा लगावत लगावत आज शांति घाट के मरघट्टी ले तोर बर ताजा ताजा मुर्दा के राख लाहूं प्रभु। प्रभु, जागो, आज मैं तोर भस्म श्रृंगार करहूं प्रभु, भस्म श्रृंगार करहूं, भस्म श्रृंगार करहूं, कइसे राम? जय। अइसे ढंग से महतारी हो, कइसे आज भस्मासुर रहय तो त्रिकालदर्शी के भस्म श्रृंगार करत हवे, कइसे राम? वास्तव में महतारी हो त्रिकालदर्शी के भस्म श्रृंगार कहाँ होथे सिया राम? कहाँ होथे दाई? कहाँ होथे, कइसे राम? भोलेनाथ के भस्म श्रृंगार हे तो उज्जैन में होथे, कइसे राम? बोलो महाकाल भोलेनाथ की जय। अइसे ढंग से महतारी हो, कइसे आज भस्मासुर रहय तउन सुघर आज भोलेनाथ के सेवा बजावत हे, ओकर गुन ल गावत हवे। ऐसा राम। अउ काय कहात हे वो? काय कहात हे? ओम नमः शिवाय हो राम, ओम नमः शिवाय हो राम। ओम नमः शिवाय हो राम, ओम नमः शिवाय हो राम। ओम नमः शिवाय हो राम, ओम नमः शिवाय हो राम। ओम नमः शिवाय हो राम, ओम नमः शिवाय हो राम। भोला है भंडारी, गजानन के सवारी, भोलेनाथ, ओ भोलेनाथ। अइसे ढंग से महतारी हो आज भस्मासुर रहय तउन सुघर आज त्रिकालदर्शी के सेवा ल करत हवे, कइसे राम। हे इंद्र महतारी हो, कइसे आज भस्मासुर के सेवा भाव ल देख के श्री राम, कइसे आज भोलेनाथ रहय तउन प्रसन्न हो जथे अउ सुघर भस्मासुर ल बोलत हवे, कइसे राम। वाह बेटा, वाह श्री राम, वाह, मैं तोर सेवा भाव से अब्बड़ खुश हों रे, अब्बड़ खुश हों श्री राम। मांग ले बेटा, तोला का वरदान चाही रे? मांग ले, तोला का वरदान चाही? कइसे राम। देखो महतारी हो, अतना गोठ ला सुन के श्री राम आज भस्मासुर रहय तउन मन म विचार लगा के आज भोलेनाथ ला बोलत हवे, कइसे राम। जय श्री राम। प्रभु, अगर तैं मोर सेवा भाव से प्रसन्न हस न श्री राम, त मोला अइसे वरदान दे दे प्रभु, अइसे वरदान दे दे श्री राम, मैं ना जेकर मुड़ म मोर हाथ ल रखों, वो उही कन भसम हो जाय प्रभु, उही कन भसम हो जाय, उही कन भसम हो जाय। कइसे राम। जय श्री राम। कइसे राम। जय श्री राम। राजेश पांडे, कइसे राम। परमात्मा के चरण कमल म 201 रुपया के दान करे हवे, कइसे राम। जइसे दान करे जी भगवान सदा तुंहर कल्याण करे, कइसे राम। जय श्री राम। अउ ये दे नोनी अउ आय रिहिस श्री राम। का का गोठइस हड़बिर हड़बिर तेन समझ नइ आइस, कइसे राम। कइसे राम। जइसे दान करे जी भगवान सदा तुंहर कल्याण करे, सदा तुमन फलो फूलो, कइसे राम। अइसने ढंग से आज भस्मासुर रहय तउन मन म विचार लगा के त्रिकालदर्शी ल बोलत हवे, कइसे राम। जय श्री राम। ए दे सिया राम, हे तोर फरमाइश ला पूरा करबो ना गा। हव, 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 हव। भाई, आपसे हाथ जोड़ के निवेदन है भाई, भाई कलाकारों को भाई बीच में तकलीफ मत दो भाई, प्लीज भाई। जय सिया राम। भाई, तहूँ हमर भाई हरस यार, हमरेच घर के हरस यार, काकरो घर के नो हरस। कमलेश। तोरो माता बहिनी मन कार्यक्रम देखे बर आए यार भाई। चरण में 50 रुपया के दान अर्पण होइस राम। जइसे दान करे जी भगवान सदा तुंहर कल्याण करे, सदा तुमन फलो फूलो, कइसे राम। अइसने ढंग से महतारी हो आज भस्मासुर रहय तउन मन म विचार लगा के आज त्रिकालदर्शी ला बोलत हवे, कइसे राम। प्रभु, अगर तैं मोर सेवा भाव से प्रसन्न हस न श्री राम, तैं मोला अइसे वरदान दे दे प्रभु, मैं न श्री राम, जेकर मुड़ म मोर हाथ ल रखों, वो उही कन भसम हो जाय, कइसे राम। जय श्री राम। ये पायल कुंभकार, कइसे राम। परमात्मा के चरण कमल म 50 रुपया के दान अर्पण करे हवे, कइसे राम। जइसे दान करे जी भगवान सदा तुंहर कल्याण करे, सदा तुमन फलो फूलो, कइसे राम। एक तरफ आज भस्मासुर के गोठ ल सुन के त्रिकालदर्शी रहय तउन कथे, तथास्तु बेटा, तथास्तु, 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 कइसे राम। जय श्री राम। मैं तोला वरदान देत हों रे, तैं ना जेकर मुड़ म तोर हाथ ला रखबे बेटा, वो उही कन भसम हो जही रे, उही कन भसम हो जही, कइसे राम। जय बेटा, लेकिन तैं ना श्री राम, एक बात के ध्यान रखबे रे, एक बात के ध्यान रखबे, कइसे राम। गलती से घलो तैं ह ना बेटा, तैं ह तोर हाथ ला मुड़ म झन रखबे रे, तैं ह तोर हाथ ला मुड़ म झन रखबे, कइसे राम। अगर गलती से घलो बेटा, तैं ह तोर हाथ ला तोर मुड़ म रख देबे रे, तहूँ उही कन के पुरतिन हो जाबे श्री राम, तहूँ ह तुरते भसम हो जाबे, कइसे राम। जो आज्ञा प्रभु, ए बात के मैं ध्यान रखहूँ श्री राम, जो आज्ञा, ए बात के मैं ध्यान रखहूँ श्री राम, मोला आज्ञा दे प्रभु, मैं त्रिलोक के ओर बढ़हूँ, कइसे राम। अइसने ढंग से माता मयारू कइसे आज भस्मासुर रहय तोर वरदान ला पाए हे श्री राम, अउ दानव के जात हे श्री राम, अउ सुग्घर आज वरदान ला पाए, ओकर ऊपर अहंकार के बीज हे तोर उत्पन्न होवत हवे कइसे राम। में जाके महतारी कइसे आज नर अउ नारी मन ला झटकावत हे, डर्रावत हे, कइसे राम। असुर हूँ मैं, भस्मासुर हूँ मैं। कोन ला बचाबे करा? डोकरी ला भसम करो, ई छोकरी ला भसम करो। भस्मासुर हूँ मैं। ए गाली, गाली, गाली। राम के भजन ल ते गा ले ना राम। गाली, गाली, गाली। राम के भजन ल ते गा ले ना राम। गाली, गाली, राम के भजन ल ते गा ले ना। राम भजन ल गा ले राम, भवसागर तर जाबे राम, राम भजन ल गा ले राम, भवसागर तर जाबे राम, जीवन के मुक्ति बना दे राम। गाली, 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 राम के भजन ल ते गा ले। गाली, गाली, राम के भजन ल ते गा ले ना राम। गाली, गाली, अइसने ढंग से महतारी हो आज भस्मासुर रहय तो पृथ्वी लोक के भ्रमण करत हे श्री राम। घूमत, घूमत, घूमत महतारी हो कइसे आज बीच जंगल के एक गुफा में पहुंच जाथे कइसे राम। सुग्घर ओ बीच जंगल के एक गुफा में कोन रथे वो? असुर सेना मन ह लुकाए रथे कइसे राम। काबर लुकाए रथे वो? देवता मन से डर्रा के, उकर मन से घबरा के, उही जगह में कइसे ओमन लुकाए रथे कइसे राम। सुग्घर महतारी इंद्र बारो ला पाके कही भस्मासुर रहय तो सुग्घर ओ गुफा के मुहाटी में जाके ओ दानव सेना मन ला ललकारत हवे कइसे राम। ए गुफा के भीतरी में कोन हो श्री राम? जरा बाहिर तो निकलो, बाहिर तो निकलो, बाहिर तो निकलो, बाहिर तो निकलो, कइसे राम। दानव सेना रहय तो आरो पाके कथे, या। ये दानव, ए, कोन हस रे? अउ कहाँ ले आए? कोन हस? अउ कहाँ ले आए? कइसे राम? मोला नहीं पहचाने रे, मोला नहीं पहचाने रे। असुर हूँ मैं, भस्मासुर हूँ मैं। जेकर मुड़ मा रखूँ हाथ, ओ हो जाही हीरा के राख। जेकर मुड़ मा रखबे हाथ, ओ हो जाही हीरा के राख। एकर काय प्रमाण हे श्री राम? काय प्रमाण हे? काय प्रमाण हे? कइसे राम? आ, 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 तो कोकरा, आ, तो दोनों सींग के बीच में रख के देखाथों, कइसे राम? नहीं, नहीं श्री राम, नहीं, एक हे ना, अरे जबरदस्त, हाँ, हाँ, जबरदस्त, हाँ, अइसे, जेकर मुड़ मा रखबे हाथ, ओ हो जाही हीरा के राख। ए हमर सरकार झबरा सर, एकर मुड़ मा रख के देखा तोर हाथ, तब पता चलही ते भस्मा हस के खसमा हस, भस्मा के खसमा हस, कइसे राम। अइसे, चुंदी ए का भाई? लाले वाला पहिर के आय रिहिस का सिया राम? हाँ? हाँ? चुंदी? बाँच गेस भाई, बाँच गेस, बाँच गेस, बाँच गेस, कहि सिया राम। जय सिया राम। सींग तक नइ बाँच, तोर सींग तक नइ बाँचिस, कहि सिया राम। आज भाई, हमला जेकर इंतजार रिहिस ना, उही घड़ी आ गे। अब इही हमर मन के नैया ला पार लगाही, कहि सिया राम। जय सिया राम। त्राहिमाम सरकार, क्षमा, क्षमा, क्षमा। सरकार, तोला पहचाने में हमर मन से भूल हो गे सिया राम। क्षमा सरकार, क्षमा, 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 कहि सिया राम। तो सरकार, तैं तो देखतेच हस सिया राम, तैं तो देखतेच हस, हमर असुर मन के संख्या हे तो दिनों दिन कम होथे सिया राम, दिनों दिन कम होथे, दिन म दिन कम होवत हावे, कहि सिया राम। निटोर गेंव रे, अतिक दिन ले मैं ह सिया राम पृथ्वी लोक के भ्रमण करे हों, लेकिन मोला मोर जइसे स्वजाति बंधु कोनो जगह नइ दिखिस, कोनो जगह नइ दिखिस, कहि सिया राम। कहाँ ले दिखही सरकार, कहाँ ले दिखही सिया राम? ए देवता मन बड़ छलिया होथे सरकार, बड़ छलिया होथे सिया राम। नाना प्रकार के रूप बना के हमर असुर स्वजाति भाई मन के, महाराज मन के सर्वनाश कर दे सरकार। रक्षा करो सिया राम, रक्षा करो। अब तिही हमर मन के नैया ला पार लगाबे, कहि सिया राम। ठीक हे बेटा, अब मैं आ गेंव ना सिया राम, तुमन ला डर्राय के कोनो बात नइ हे सिया राम। बताओ, तुमन के काय नाव हे रे? काय नाव हे? काय नाव हे, कहि सिया राम? सरकार, मोर नाव ना सिया राम, मोर नाव ना सिया राम, मंगो, मंगो, मंगो। तोर काय नाव हे रे? सरकार, my name is Mango, Mango, Mango. बड़ सुग्घर नाव हे रे, चंगू अउ मंगू। बताओ बेटा, मैं तुमन बर काय कर सकथों? बताओ, मैं तुंहर मन बर काय कर सकथों, कहि सिया राम। जय सिया राम। सरकार, ए देवता मन ह हमन ला बड़ हराय हे सिया राम, बड़ तपे हे सरकार। चल, तो एक निक हमन स्वर्ग लोक घूम के आबो, स्वर्ग लोक में घूम के आबो, कहि सिया राम। ठीक हे। हाँ, मैं तो सुने हों बेटा, हाँ? स्वर्ग लोक में अप्सरा मन ह नाचथे कूदथे कहिके। सही सुने हो सरकार। हाँ, अभी आवाज लागिस बने। हाँ, हाँ। चलो, तो स्वर्ग लोक की ओर चलो, चलो, स्वर्ग लोक की ओर चलो, कहि सिया राम। जय श्री राम। से महतारी हो, कइसे आज भस्मासुर रहय तउन गलत संगत म पड़ के कइसे आज ओकर मति रहय तउन बिगड़ जाथे, कहि सिया राम। जय। वास्तव में महतारी हो कहिथे घलो ना सिया राम, संगति में आके मनखे ह बिगड़थे दाई, अउ संगति में आके मनखे ह संवरथे, कहि सिया राम। आज कइसे चंगू मंगू दानव रहय तउन कइसे भस्मासुर के मति ल बिगाड़ देथे, कहि सिया राम। एकरा बाद कइसे भस्मासुर रहय तउन सिया राम सुग्घर आज सेना सजा हे, अउ कइसे स्वर्ग लोक की ओर पहुंचत हवे, कहि सिया राम। अउ रामा रामा, रामा रामा, रामा भजो सिया राम। रामा रामा, रामा रामा, रामा भजो सिया राम। राम के भजन ला गा लेबे राम, जीवन के मुक्ति बना लेबे राम। राम के भजन ला गा लेबे राम, जीवन के मुक्ति बना लेबे अइसने ढंग से महतारी कइसे आज दानव सेना रहय तो स्वर्ग लोक में पहुंच जाथे, कहि सिया राम। स्वर्ग लोक ला सुन्ना देख के कइसे आज भस्मासुर रहय तउन असुर सेना ला बोलत हावे, कहि सिया राम। ए चंगू मंगू। हाँ, सरकार। तुमन मोला कहाँ लान डारे हो रे? स्वर्ग लोक हे सरकार। स्वर्ग लोक हे कथस। हाँ, सरकार। हाँ, ते कइसे सुन्ना दिखत हे रे? वाह, सरकार। हाँ? इहाँ ले पहिली ले आरो पर गे हे। अइसे? हमला आवत हे कहिके। हाँ। सब डर्रा के भगा गे सरकार। अइसे? खुफिया विभाग से जानकारी मिल गे बेटा। हाँ, सरकार। मोला आथे कहिके। हाँ। पूरा राजपाट ला समेट के। हाँ, सरकार। मोर बर छोड़ के। हाँ। हाँ, वो कपटी इंद्रदेव भाग गे। भाग गे, सरकार। हाँ, सरकार। ए सरकार, हाँ। ए स्वर्ग लोक के सिंहासन से ना। अइसे। तोर बिना अधूरा लागत हे। अधूरा हे। आओ सरकार, हाँ। विराजमान हो से ना। हाँ। आओ, विराजमान हो। आज से स्वर्ग लोक के महाराज भस्मासुर हे, भस्मासुर हे, भस्मासुर हे, भस्मासुर की जय हो। भस्मासुर की जय हो। भस्मासुर की जय हो। अइसने ढंग से महतारी वो स्वर्ग लोक ला सुन्ना देख के कइसे चंगू मंगू दानव रहय तेन भस्मासुर ला स्वर्ग लोक के महाराज बना देथे। कइसे राम। सुग्घर आज ओकर चरण में गिर के सेवा बजावत रथे। कइसे राम। एक तरफ देखो महतारी वो भस्मासुर के मति ला बिगाड़े के खातिर जम्मो देवता अउ ऋषि मुनि रहय तेन कइसे देव ऋषि ल सभा म भेजत हावे। कइसे राम। अउ भस्मासुर के मति ला राम एती ओती करे बर राम। देवे ऋषि ला भेजथे राम। हरि गुण गावत वीणा बजावत नारद मुनि चले आवत राम। नारायण, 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 कइसे राम। अइसे ढंग से महतारी वो कइसे दानव मन रहय तेन आरो ला पाके देव ऋषि के चरण म गिर जाथे। कइसे राम। राम देव ऋषि, राम, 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 कइसे राम। राम देव ऋषि, काय समाचार लाहस राम, काय समाचार लाहस, काय समाचार लाहस, कइसे राम। नारायण, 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 कइसे राम। बेटा, त्रिकालदर्शी के कृपा से से राम, तोर कन सब चीज हे रे, सोना, चांदी, महल, अटारी, धन जोगानी से राम। फेर मोला ना एक चीज के कमी लागत हावे, कइसे राम। बेटा, जे राजा रथे ना, ओकर एक झक रानी रथे रे, जोन महाराज रथे ना, ओकर एक महारानी रथे, अउ जो नर रथे ना, ओकर एक झिन नारी रथे, कइसे राम। बेटा, नारी के बिना तोर जिनगी तोर अंधियार लागत हे बेटा, नारी के बिना तोर जिनगी तोर अंधियार लागत हावे, कइसे राम। सिरतोन के देव ऋषि, सिरतोन के से राम। नारी सबले प्यारी, ओकर बिना मोर जिनगी अंधियारी। त बता, ए संसार सबले सुंदर नारी कोन हे? अउ मोला कहाँ मिलही, कइसे राम। नारायण, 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 कइसे राम। ए संसार में सबले सुंदर नारी केवल एक झक हे बेटा, ओकर नाव हे रे पार्वती, कइसे राम। ओ बेटा तोला कैलाशपुरी पर्वत मिलही रे, कैलाशपुरी पर्वत में मिलही, कइसे राम। पार्वती, अउ मिलही वो मोला कैलाशपुरी। बड़ सुग्घर समाचार दे हस देव ऋषि, बड़ सुग्घर समाचार दे हस ना, बड़ सुग्घर समाचार दे हस, कइसे राम। अरे चंगू मंगू, हाँ? हाँ? तुमन तो कहात ले हो ना? हाँ? ये देव ऋषि घलो, हाँ? हाँ? कइसे? हाँ? बड़ एती के बात ला ओती करथे कहिके। सरकार। हाँ? चुपला हे। अइसे? हाँ। एला भसम करना हे। हाँ, सरकार। पकड़ो देव ऋषि ला। पकड़ा तो सरकार। पकड़ो, पकड़ो, पकड़ो। नारायण, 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 नारायण। ए, चंगू मंगू। हाँ, सरकार। कहाँ हे देव ऋषि रे? भगा गे सरकार। अइसे? ओ। हाँ, भगा गे? ओ सरकार। बोला, छोड़ दे बेटा। ओ सरकार। काय तो बताए भी नाव रे। का हरे? अइसे। कैलाशपुरी। अइसे? हाँ सरकार। अउ ओकर काय नाव हे बेटा? पार्वती। अइसे? हाँ सरकार। ठीक हे, ठीक हे। हाँ, पार्वती। हाँ सरकार। अउ मिलही मोला अउ कैलाशपुरी। चलो ना बेटा, कैलाशपुरी पर्वत की ओर चलथन। चलो, कैलाशपुरी पर्वत की ओर चलथन। कैसा राम। ऐसे ढंग से महतारी हो, कैसे भस्मासुर रहे तो सेना ऐसे राम। अउ सुग्घर आज कैलाशपुरी पर्वत की ओर पहुंचत हवे। कैसा राम। आज रिम झिम, रिम झिम बरसे पानी। सावन के बदरिया मेरा। हे, चल रे कंवरिया, शिव के दुआरिया, बन के पुजरिया राम। चल रे कंवरिया, शिव के दुआरिया, बन के पुजरिया अइसने ढंग से महतारी हो, कइसने भस्मासुर रहे तो सुग्घर कैलाशपुरी पर्वत में पहुंच जाथे। एक तरफ कैलाशपुरी पर्वत में माता पार्वती अउ भोलेनाथ ला तो एक जगह आस लमा के बइठे रथे। कइसे राम। सुग्घर आज उही जगह में देख के, कइसे माता पार्वती ला देख के, कइसे कुदृष्टि से आज भस्मासुर रहे तो देख के बोलत हे, कइसे राम। अति सुंदर, अति सुंदर, अति सुंदर, अति सुंदर, कइसे राम। पार्वती, तैं मोर पटरानी बन जा पार्वती, तैं मोर पटरानी बन जा श्री राम। तीन लोक 14 भुवन हे तो श्री राम। मोर नाव से धर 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 करत हे पार्वती, तैं मोर पटरानी बन जा श्री राम, तैं मोर पटरानी बन जा कइसे राम। मैं तोर माँ के समान हों रे, तैं मोला अइसन दृष्टि से झन देख, झन देख, झन देख कइसे राम। हे पार्वती, मैं अइसन नइ जानों श्री राम। मोला तो केवल तैं भर चाही, अउ कोनो दूसर नइ चाही। अउ जेन हा आघू में आही, वो हा भसम हो जाए। गोठ ला सुन के इंद्र भोलेनाथ राय तुम कथे, हे बेटा भस्मासुर, तैं ये काय बात बोलत हस राम? काय बात बोलत हस? हरिओम, हरिओम, हरिओम। हे बेटा, तैं ये काय बात बोलत हस राम? तैं ये काय बात बोलत हस? कइसे राम? हे बेटा, तैं मोरे अंश से उपजे हस रे। मैं ह ना तोर पिता के समान हों श्री राम, पिता के समान हों। हे बेटा, ए मोर अर्धांगिनी श्री राम, हाँ, ए मोर अर्धांगिनी श्री राम। हरिओम, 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 हरिओम। कइसे राम, जय राम, जय राम। मैं तोर पिता के समान हों रे, है ना, मोर अर्धांगिनी हे, ये तोर माता के समान हे। कइसे राम, कइसे राम, जय राम, कइसे राम, जय राम, कइसे राम, जय राम, जय राम। तैं एला छोड़ दे बेटा, अउ कोनो दूसर से नाता ला जोड़ ले। कइसे राम, जय राम। भोलेनाथ। मोला तो केवल पार्वती भर चाही, अउ कोनो दूसर नइ चाही। नइ चाही। हाँ। अउ जोन आघू में आही, वो हा भसम हो जाए। हाँ सरकार। मोला लागथे बेटा। का सरकार? ये अवघड़िया के राह ले पार्वती हा मोर हाथ में नइ आने वाला हे। नइ मिले सरकार। पकड़ो तो ये भोलेनाथ ला रे। हाँ सरकार। पकड़ो, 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 पकड़ो। ऐसा। जय राम। भोलेनाथ आए तो उनका थे, हे पार्वती, तैं ये जगह ला छोड़ के चले जा श्री राम। मोर भक्त के मन हे तो बिगड़ गे पार्वती, ये चले जा, चले जा, चले जा, ऐसा राम। जय श्री राम। एक तरफ आज भस्मासुर रहे तो कइसे आज भोलेनाथ रहे तो आज भस्मासुर ला बोलत हवे ऐसा राम। जय श्री राम। आजकल विपरीत बुद्धि, तैं मोर कहना ला मान जा बेटा, तोर पाप के घड़ा हे तो भर गे हे श्री राम, पाप के घड़ा हे तो भर गे हे, तैं मोर कहना ला मान जा। तैं मोर कहना ला मान जा, कइसा राम। जय जंगो मंगो। हाँ? नहीं। हाँ? कइसा राम। जय जंगो मंगो। पकड़ो तो। ए, आओ घड़िया ला रे, पकड़ो सरकार। भोलेनाथ ला भसम करना हे। करना हे। अउ पार्वती ला पटरानी अपन बनाना हे। बनाना हे। पकड़ो। हाँ। भोलेनाथ ला पकड़ो, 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 कइसा राम। जय भोला भागत हे राम, भोला भागत हे राम। भोला भागत हे राम, भोला भागत हे राम, भोला भागत हे राम, भोला भागत हे राम, भोला भागत हे राम। भस्मासुर ला वरदान देके, भस्मासुर ला वरदान देके, कइसे ये दे पछतावा। कइसा राम। जय श्री राम।